आज शुभ वातावरणात आम्ही दोन प्रश्न ऐकल्यात. पहिले म्हणजे लोक म्हाका कोण सो दोत्तात. दुसरे तुम्ही म्हाका कोण सो दोत्तात. आम्ही ऐकला या दोन्ही प्रश्नांचे जबाब वेगळोच. लोक म्हणटालो की ओ एके भाशेन जायत पोतून आयला जॉन बाप्तिस्ट जाका हेरोद पादशान जिवेशी मारलेलो ओ जशें बरोवलेलें आसा पोत पुस्तकान की मेसा येवच्या आदी कोण आदले प्रवादी फरक येतले. लोक जेजू मेसाय म्हूण वळखोनांक कित्याक जायत जेजून खूब प्रयत्न केल्ले उतरांनी आनी कोडण्यांनी आपली खंय ओळख दिवंक, पूण लोक ओ आयला तो मेसाय म्हूण समजना. कित्याक तांची एके भाशेन समजणी वेगळीच आसली. लोक म्हणटालो, जुदे लोक म्हणटालो जेन्ना हो पादशा मेसाय सोंसून येतलो तेन्ना ताका स्वतंत्रता मेळटली. भायली कित्याक हे वेळार जुदे लोक रोमी सरकारांत तांचें राज करून कोत्तालो. सो ते म्हणटाले जेन्ना हो पादशा मेसाय येतलो तो ताका स्वतंत्रताय दितलो, पूण हो अशें करिना. पेद्रू म्हणटा तूं मेसाय म्हणजे क्रिस्त म्हणजे देवान मागलोलो. पूण म्हाका दिसता हो जबाब वयल्या वर खालच्यान म्हणोंक ना. कित्याक जेन्ना जेजू ताका आपल्या कोश्टांची खबर सांगता तेन्ना पेद्रू ही स्विकारूंक तयार ना. जे प्रश्न जेजून शिश्यांक वो लोकांक विचारले तेंच आज तो आमकां विचारता. जेजू आमकां कोण सो लागता. जोन एकल्यान ह्या प्रश्नाक जबाब दिवंक जाय आनी जबाब दितकच त्या प्रमाणे आमी जिवीत सारूंक जाय. जो जेजू आमचो मेसाय, आमचो देव, आमचो भाव आमी म्हणटा तर आमी ताच्या जिविता प्रमाणे आमी जिवीत सारूंक जाय. जेजू आमी सांगलेलें आसा जशें आमी जिवीत सारलां तशें तुमी सारात. जसो आमी सगळ्यांचो मोग केला, कुटुंबाचो, इश्टांचो, दुस्मानाचो, तशें तुमी मोग करूंक जाय. थोडा वेळ आमी शांत रावन ह्या प्रश्नाक पोत्तून आमी जबाब दिवया. आमी दिल्लो जेन्ना आमी ल्हान आसतना आमच्या आवय बापूयन पोदून दिल्लो की आमी क्रिस्तांव म्हूण. जर आमी खरें क्रिस्तांव जाल्यार आमी क्रिस्तांवपण आमच्या जिवितांत दाखोवंक जाय. तर थोडो वेळ शांत रावया जेन्ना आनी ह्या प्रश्नाचो आमी पोत्तून जबाब दिवया.